मेरे प्यारे देशवासियो, आमतौर पर मन की बात, ओह्दे च में केईं विशें गी लेइयै औन्ना, पर अज्ज देश ते दुनिया दे मनै च छड़ी ते छड़ी इक्कै गल्ल ऐ, कोरोना वैश्विक महामारी करी आई दी एह् बड़ी बड्डी विपदा। ऐसे च में होर किश गल्लां करां, ओह् उचित नेईं होग। पर सभनें शा पैह्लें में सभनें देशवासियें थमां माफी मंगना ते मेरी आत्मा आखदी ऐ जे तुस मिगी पक्क गै माफ करी देगे, कीजे किश ऐसे फैसले लैने पे न जिंदी वजह करी तुसें गी केई चाल्ली दियां मुश्कलां झल्लनियां पवा करदियां न। खास करियै मेरे गरीब भ्राएं भैनें गी दिक्खना तां जरूर लगदा ऐ जे उ'नेंगी लगदा होग जे नेहा कनेहा प्रधानमंत्री ऐ, असेंगी इस मुसीबत च पाई दित्ता। उं'दे कोला बी में खास तौर पर माफी मंगना। होई सकदा ऐ केईं सारे लोक मेरे कोला रोहें बी होङन जे इ'यां कि'यां सभनें गी घरै अंदर बंद करियै रक्खे दा ऐ। में तुं'दी दिक्कतें गी समझना, तुं'दी परेशानी बी समझना, पर भारत जनेह् 130 करोड़ दी आबादी आह्ले मुल्ख गी कोरोना दे खलाफ लड़ाई गितै एह् कदम पुट्टे बगैर कोई रस्ता नेईं हा। कोरोना दे खलाफ लड़ाई जिंदगी ते मौत दे बश्कार दी लड़ाई ऐ ते इस लड़ाई च असें जित्तना ऐ ते इस करियै एह् सख्त कदम पुट्टने बड़े जरूरी हे। कुसै दा मन नेईं करदा ऐसे कदमें लेई, पर दुनिया दे हालात दिक्खने मगरा लगदा ऐ जे इ'यै इक रस्ता बचे दा ऐ, तुसें गी, तुं'दे परोआर गी सुरक्षित रक्खना ऐ। में फ्ही इक बारी तुसें गी जेह्ड़ी बी परेशानी होई ऐ, मुश्किल होई ऐ, ओह्दे लेई माफी मंगना। साथियो, साढ़े इत्थै आखेआ गेआ ऐ, "एवं एवं विकारः अपि तरुणः साधते सुखम्", यानी बमारी ते ओह्दे प्रकोप कन्नै शुरुआत च गै निबड़ना चाहिदा। मगरा रोग ला-इलाज होई जंदे न, उसलै इलाज बी औखा होई जंदा ऐ। ते अज्ज पूरा हिंदुस्तान, हर हिंदुस्तानी इ'यै करा करदा ऐ। भ्राओ, भैनो, माताओ, बजुर्गो, कोरोना वायरस ने दुनिया गी कैद करी दित्ता ऐ। एह् ज्ञान, विज्ञान, गरीब, संपन्न, कमजोर, ताकतवर, हर कुसै गी चुनौती देआ करदा ऐ। एह् ना ते मुल्ख दे बन्ने अंदर बज्झे दा ऐ, ना गै एह् कोई इलाका दिखदा ऐ ते ना गै कोई मौसम। एह् वायरस इंसान गी मारने पर, उसी खत्म करने दी जिद पर अड़ियै बैठे दा ऐ। इस करियै सभनें लोकें गी, पूरी मनुक्ख जाति गी इस वायरस दे खत्म करने लेई इकजुट होइयै संकल्प लैना गै होग। किश लोकें गी लगदा ऐ जे ओह् लाकडाउन दा पालन करा करदे न, तां इ'यां करियै ओह् होरनें दी मदद करा करदे न। ओ भाई, एह् गलतफैह्मी पालना स्हेई नेईं ऐ। एह् लाकडाउन तुं'दे अपने बचने आस्तै ऐ। तुसें अपने आपै गी बचाना ऐ, अपने परोआर गी बचाना ऐ। अजें तुसें औने आह्ले केइयें दिनें तक्कर इस्सै चाल्ली सबर दस्सना गै ऐ, लक्ष्मण रेखा दा पालन करना गै ऐ। साथियो, में एह् बी जानना जे कोई कनून निं त्रोड़ना चांह्दा, नियम नेईं त्रोड़ना चांह्दा, पर किश लोक ऐसा करा करदे न, की जे अजें बी ओह् हालात दी गंभीरता गी नेईं समझा करदे न। ऐसे लोकें गी इ'यै आखगा जे लाकडाउन दा नियम त्रोड़गे तां कोरोना वायरस कोला बचना औखा होई जाग। दुनिया भरै च केई सारे लोकें गी किश इस्सै किस्मै दी खुशफैह्मी ही। अज्ज एह् सब्भै पछता करदे न। साथियो, साढ़े इत्थै आखेआ गेआ ऐ, "आरोग्यम परम भाग्यम, स्वास्थ्यम सर्वार्थ साधनम", यानी आरोग्य गै सभनें शा बड्डी खुशकिस्मती ऐ। दुनिया च सभनें सुखें दा साधन सेह्त गै ऐ। ऐसे च नियम त्रोड़ने आह्ले अपने जीवन दे कन्नै बड़ा बड्डा खिलवाड़ करा करदे न। साथियो, इस लड़ाई दे नेकां योद्धा ऐसे न जेह्ड़े घरें च नेईं, घरें दे बाह्र रेहियै कोरोना वायरस दा मुकाबला करा करदे न, जेह्ड़े साढ़े फ्रंट लाइन सोल्जर न, खास करियै साढ़ी नर्सां भैनां न, नर्सें दा कम्म करने आह्ले भ्राऽ न, डाक्टर न, नीम मैडिकल अमला ऐ। ऐसे साथी जेह्ड़े कोरोना गी हराई चुके दे न। अज्ज असें उं'दे कोला प्रेरणा लैनी ऐ। जंदे किश दिनें च में ऐसे किश लोकें कन्नै फोन पर गल्ल कीती ऐ, उं'दा उत्साह बी बधाया ऐ ते उं'दे कन्नै गल्लां करियै मेरा बी उत्साह बधेआ ऐ। में उं'दे कोला मता किश सिक्खेआ ऐ। मेरा बड़ा मन हा, इस करियै इस बारी मन की बात च ऐसे साथियें दे तजर्बे, उं'दे कन्नै होई दी गल्लबात, उं'दे चा किश गल्लां तुं'दे कन्नै सांझियां करां। सभनें शा पैह्लें साढ़े कन्नै जुड़ङन श्री राम गंपा तेजा जी। उ'आं ते ओह् IT पेशेवर न। आओ, उं'दे तजर्बे सुनने आं। यस राम। नमस्ते जी। हां राम, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। में सुनेआ ऐ जे तुस कोरोना वायरस दे इस गंभीर संकट थमां बाह्र निकले ओ। हां जी। जरूर, में तुं'दे कन्नै किश गल्लां करना चांह्दा हा। दस्सो तुस, एह् सारे संकट थमां निकले ओ तां अपना तजर्बा में सुनना चांह्दा हा। में IT sector दा मुलाजम आं। कम्म दी वजह करी दुबई गेआ हा में मीटिंग आस्तै। उत्थै जाने-अनजाने च इ'यां होई गेआ हा। वापस औंदे गै बुखार, ओह् सब किश चालू होई गेआ हा जी। तां 5-6 दिनें परैंत डाक्टरें कोरोना वायरस दा टैस्ट कीता ते उसलै पाजिटिव आई गेआ हा। उसलै गांधी अस्पताल, सरकारी अस्पताल हैदराबाद च, उत्थै दाखल कीता हा मिगी ते ओह्दे परैंत 14 दिनें मगरा में ठीक होई गेआ हा ते छुट्टी मिली गई ही। ते थोह्ड़ा डरौना हा एह् सब्भै। यानी जिसलै तुसें गी संक्रमण दा पता लग्गा? हां। ते एह्दे कोला पैह्लै पता ते होग गै जे एह् वायरस बड़ा खतरनाक ऐ, तकलीफ लग्गा करदी ऐ। हां। तां जिसलै तुं'दे कन्नै एह् होआ, उसलै तुसें गी क्या इकदम कन्नै फौरी तौर पर केह् प्रतिक्रिया ही तुं'दी? पैह्ले ते बड़ा डरी गेआ हा। पैह्ले ते यकीन बी नेईं करा करदा हा में जे होई गेआ ऐ। एह् कि'यां होआ हा? की जे भारत च कुसै गी द'ऊं-त्र'ऊं लोकें गी आया हा, तां किश नेईं पता हा ओह्दे बारे च। अस्पताल च जिसलै दाखल कीता हा, उसलै मिगी क्वारंटाइन च रक्खेआ हा। उसलै ते पैह्ले द'ऊं-त्र'ऊं दिन पूरे इ'यां गै निकली गे, पर उत्थै दे डाक्टर ते नर्सां जेह्ड़े हैन ना, हां। ओह् बड़े खरे हे मेरे कन्नै। हर रोज मिगी फोन करियै मेरे कन्नै गल्ल करा करदे हे ते मिगी विश्वास दुआ करदे हे जे किश नेईं होग, तुस ठीक होई जागे। इ'यां गल्ल करदे रौंह्दे हे ओह्। दिन च दो-त्रै बारी डाक्टर गल्ल करदे हे, नर्सां बी गल्ल करदियां हियां। ते पैह्ले जिसलै डर हा, पर ओह्दे परैंत इ'यां लग्गा जे हां, इन्ने भले लोकें दे कन्नै आं, ओह् किश उ'नेंगी पता ऐ जे केह् करना ऐ ते में ठीक होई जागा, इ'यां लग्गा हा। परोआर दे लोकें दी मनस्थिति केह् ही? जिसलै में अस्पताल च दाखल होआ हा, पैह्ले ते सब्भै बड़े तनाऽ च हे, मता ध्यान ओह् सब हा। पर हां, सभनें शा पैह्ले ते उं'दे बी टैस्ट कीते हे, सभनें दा नैगेटिव आई गेआ हा। ओह् सभनें शा बड्डा आशीर्वाद ऐ साढ़े लेई, साढ़े परिवारै लेई ते सभनें लेई जेह्ड़े मेरे आले-दुआले हे। ओह्दे मगरा ते हर रोज बेह्तरी नजर आवा दी ही। डाक्टर साढ़े कन्नै गल्ल करा करदे हे, ओह् दस्सा करदे हे परोआर गी बी। तुसें आपूं केह्-केह् सावधानियां रक्खियां? तुसें परोआर दी केह् सावधानियां रक्खियां? परोआर लेई ते पैह्ले ओह्दे बारे च जिसलै पता लग्गा, उसलै ते में क्वारंटाइन च हा। पर क्वारंटाइन दे मगरा बी डाक्टरें दस्सेआ हा जे होर 14 दिन घर गै रौह्ना ऐ ते अपने कमरे च रौह्ना ऐ ते घर च अपने आपै गी नवेकले रक्खने आस्तै आखेआ हा। ते औने मगरा बी में अपने घर अंदर गै आं। अपने गै कमरे च रौह्ना ज्यादातर, मास्क पाइयै गै रौह्ना दिन भर। जिसलै बी बाह्र खाने आस्तै किश होग, हत्थ धोना, ओह् सब किश जरूरी ऐ। चलो राम, तुस नरोए होइयै आए ओ, तुसें गी ते तुं'दे परोआर गी मेरियां मतियां-मतियां शुभकामनां न। Thank U. पर में चाहगा जे तुं'दा एह् तजर्बा, हां। तुस ते IT पेशे च ओ, हां। ते आडियो बनाइयै, हां। लोकें कन्नै सांझी करो, सोशल मीडिया च बड़ा वायरल करो। ते केह् होग जे लोक डरी बी नेईं जाङन ते एह्दे कन्नै गै दिक्खभाल करने कन्नै कि'यां बची सकने आं, ओह् बी बड़े अराम कन्नै लोकें तगर पुज्जी जाग। हां जी, एह् ऐसा ऐ जे बाह्र आइयै दिक्खा करना जे सब्भै क्वारंटाइन, मतलब इक जेल च जाने आह्ला लेखा लोक सोचा करदे न। ओह् ऐसा नेईं ऐ। सभनें गी पता होना लोड़चदा जे सरकारी क्वारंटाइन उं'दे लेई ऐ, उं'दे परिवार लेई गै ऐ। ते ओह्दे बारे च ज्यादातर लोकें गी दस्सना चाह्न्नां जे टैस्ट करोआओ। क्वारंटाइन मतलब डरना नेईं। क्वारंटाइन च रक्खे जाने दा मतलब ओह् कोई धब्बा नेईं होना लोड़चदा ओह्दे उप्पर। चलो राम, मतियां-मतियां शुभकामनां तुसें गी। Thank U. Thank U भाई, thanks अ लॉट। Thank U. साथियो, जि'यां के राम ने दस्सेआ जे उ'नें हर उस निर्देश दा पालन कीता जेह्ड़ा इ'नेंगी कोरोना दी शैंका होने मगरा डाक्टरें दित्ता। इस्सै दा नतीजा ऐ जे अज्ज ओह् नरोए होइयै सामान्य जीन जीआ करदे न। साढ़े कन्नै ऐसे गै इक होर साथी जुड़े दे न जि'नें कोरोना गी शिकस्त दित्ती ऐ। ते उं'दा ते पूरा परिवार इस विपता च फसी गेआ हा। नौजवान पुत्तर बी फसी गेआ हा। आओ, आगरा दे श्रीमान अशोक कपूर हुंदे कन्नै अस गल्ल करने आं। अशोक जी, नमस्ते। नमस्कार जी, मेरी खुशकिस्मती ऐ जी, तुं'दे कन्नै गल्ल होआ करदी ऐ। चलो जी, साढ़ी बी खुशकिस्मती ऐ। में फोन इस करियै कीता की जे तुं'दा पूरा परिवार इस समें विपता च फसेआ हा। जी, जी, जी। ते में जरूर सुनना चाह्ङ जे तुसें गी एह् समस्या, इस संक्रमण दा पता कि'यां लग्गा? केह् होआ? अस्पताल च केह् होआ? तां जे में तुं'दी गल्ल सुनियै जेकर कोई चीजां मुल्खै गी दस्सने जनेहियां होङन तां में ओह्दा इस्तेमाल करगा। बिल्कुल साहब, ऐसा हा जे मेरे द'ऊं पुत्तर न, एह् इटली गेदे हे। उत्थै मेला हा बूटें दा। अस उत्थै बूटें दा कम्म करने आं जी, फैक्टरी ऐ माल त्यार करने दी। हां। ते उत्थै गेदे हे इटली दे मेले च। जिसलै एह् परतोए न, हां। ते साढ़ा जुआई बी गेदा हा, ओह् दिल्ली रौंह्दे न, ते उ'नेंगी थोह्ड़ी समस्या होई, तां ओह् अस्पताल चली गे, राम मनोहर लोहिया। हां। ते उ'नें उ'नेंगी पाजिटिव दस्सेआ। उसगी उ'नें शिफ्ट करी दित्ता सफदरजंग। हां। असेंगी उत्थुआं फोन आया जे तुस बी उं'दे कन्नै गेदे हे, तुस बी टैस्ट करोआओ। तां दमैं पुत्तर चली गे टैस्ट करोआन, इत्थै आगरा जिला अस्पताल च। आगरा जिला अस्पताल आह्लें इ'नेंगी आखेआ जे तुस अपने परोआर गी बी सद्दी लैओ, कुतै कोई ऐसी गल्ल निं होऐ। आखर केह् होआ जी, अस सब्भै गे। हां। ते अगले रोज उ'नें दस्सेआ जे तुं'दे जेह्ड़े छे जने न, मेरे दवै पुत्तर, में, मेरी घरै आह्ली, में उ'आं 73 ब'रें दा जी, मेरी घरै आह्ली ते मेरे पुत्तरै दे घरै आह्ली ते मेरा पोतरा, ओह् 16 ब'रें दा ऐ, ते साढ़ा छें दा उ'नें पाजिटिव दस्सेआ ते तुसें दिल्ली लेइयै जाना ऐ। ओ माई गॉड! अस सर डरे नेईं। असें आखेआ, "ठीक ऐ, खरा ऐ जे पता लग्गी गेआ।" अस लोक दिल्ली चली गे सफदरजंग अस्पताल। एह् आगरा आह्लें गै भेजेआ। उ'नें द'ऊं असेंगी एम्बुलेंसां दित्तियां। कोई शुल्क नेईं लैता। उं'दी बड़ी मेहरबानी ऐ आगरा दे डाक्टरें दी, प्रशासन दी। पूरा उ'नें असेंगी सैह्योग दित्ता। एम्बुलेंस राहें आए तुस? हां जी, एम्बुलेंस राहें। ठीक-ठाक हे। बेहियै, जि'यां ओह्दे च बेहियै औंदे न, असेंगी उ'नें द'ऊं एम्बुलेंसां देई दित्तियां। कन्नै डाक्टर बी हे ते असेंगी उ'नें सफदरजंग अस्पताल छोड़ी दित्ता। सफदरजंग अस्पताल च डाक्टरें, ओह् पैह्ले थमां गै उत्थै गेटै पर खड़ोते दे हे ते उ'नें असेंगी जेह्ड़ा वार्ड हा, उत्थै शिफ्ट करी दित्ता। असें छें गी उ'नें बक्खरा-बक्खरा कमरा दित्ता। शैल कमरे हे, सब किश हा। ते सर, फ्ही अस 14 दिन उत्थै अस्पताल च नवेकले रौंह्दे हे। ते डाक्टरें दी जित्थै तगर गल्ल ऐ, बड़ा सैह्योग रेहा जी। बड़ा खरा उ'नें असेंगी इलाज दित्ता, भामें ओह् अमला होऐ। असल च ओह् अपनी बर्दी पाइयै औंदे हे ना सर, पता नेईं लगदा हा जे एह् डाक्टर ऐ जां वार्ड बॉय ऐ जां नर्स ऐ। ते जो किश आखदे हे, अस मन्नी लैंदे हे। फिलहाल असेंगी कुसै बी किस्मै दी 1% बी समस्या नेईं आई। तुं'दा आत्मविश्वास बी बड़ा मजबूत नजरी औंदा ऐ। जी सर, में बिल्कुल ठीक आं जी। में ते सगुआं अपने गोड्डें दा बी आपरेशन करोआए दा ऐ। एह्दे बावजूद बी में ठीक आं। नेईं, पर जिसलै इन्नी बड्डी विपदा परोआर दे सभनें जनें पर आई गेई ते 16 ब'रें दे बच्चे तगर पुज्जी गेई। ओह्दा पेपर हा सर, ICSE दे मतेहान हे ना, ते ओह्दा मतेहान हा, ते असें नेईं दित्ते मतेहान। में आखेआ, "दिक्खेआ जाग मगरा, एह् ते जिंदगी रौह्ग तां सब्भै मतेहान होई जाङन, कोई गल्ल नेईं ऐ।" स्हेई गल्ल ऐ। चलो, तुं'दा तजर्बा एह्दे च कम्म आया। पूरे परोआर गी विश्वास बी दोआया, हिम्मत बी दोआई। जी, साढ़े पूरे परोआर गी उत्थै इक दुए दा स्हारा रेहा। मिलदे नेईं हे, फोन उप्पर गल्ल करी लैंदे हे। मिलदे-जुलदे नेईं हे ते डाक्टरें पूरी साढ़ी दिक्खभाल कीती, जिन्नी होनी चाहिदी। अस उं'दे आभारी आं। उ'नें बड़ा खरा साढ़े कन्नै कीता। जेह्ड़ा अमला, नर्सां हियां, उ'नें पूरा असेंगी सैह्योग दित्ता ऐ, सर। चलो, मेरी तुसेंगी ते तुं'दे पूरे परोआर गी मतियां-मतियां शुभकामनां न। धन्नवाद जी, धन्नवाद। अस बड़े खुश आं जे तुं'दे कन्नै मेरी गल्ल होई गेई ऐ। नेईं, अस बी जेह्ड़े ओह्दे बाद बी सर, साढ़े लेई कोई कुसै किस्मै दी, मतलब, जागरूकता लेई कुतै जाना होऐ, किश करना होऐ, अस हर बेल्लै त्यार आं। नेईं, तुस अपने तरीके कन्नै आगरा च करो। कोई भुक्खा ऐ तां उसगी रुट्टी खलाओ। बिल्कुल, बिल्कुल। गरीब दी चिंता करो ते नियमें दा लोक पालन करन। लोकें गी समझाओ जे तुं'दा परोआर इस बमारी च फसेआ हा, पर तुसें नियमें दा पालन करियै अपने परोआर गी बचाया। सब लोक जेकर नियमें दा पालन करङन तां मुल्ख बची जाग। असें सर, मोदी सर, असें अपना वीडियो बगैरा बनाइयै ना चैनलें च दित्ता हा। अच्छा। चैनल आह्लें दस्सेआ बी ऐ, इस करियै जे लोकें च जागरूकता आवै। सोशल मीडिया च बड़ा लोकप्रिय करना चाहिदा। जी, जी। ते अस अपनी कॉलोनी च जित्थै अस रौह्ने आं, साफ-सुथरी कॉलोनी ऐ, सभनें गी असें आखी दित्ता ऐ जे दिक्खो जी, अस आई गे आं तां डरो नेईं। कुसै गी कोई समस्या ऐ, जाइयै टैस्ट करोआओ। ते जेह्ड़े लोक साढ़े कन्नै मिले होङन, उ'नें टैस्ट करोआए, परमात्मा दी दया कन्नै ठीक रेह्। जी सर। चलो, मतियां-मतियां शुभकामनां सभनें गी। साथियो, अस अशोक जी ते उं'दे परोआर दी लम्मी आरबला दी कामना करने आं। जि'यां कि इ'नें आखेआ जे घाबरे बगैर, डरे बगैर बेल्ले सिर स्हेई कदम पुट्टना, बेल्लै सिर डाक्टरें कन्नै राबता करना ते उचित सावधानी रखदे होई इस महामारी गी अस हराई सकने आं। साथियो, अस मैडिकल स्तर पर इस महामारी कन्नै कि'यां निबड़ा करने आं, एह्दे तजर्बे जानने आस्तै में किश डाक्टरें कन्नै बी गल्ल कीती, जेह्ड़े इस लड़ाई च सभनें शा अग्गै मोर्चा सांभियै डटे दे न। रोजमर्रा दी उं'दी गतिविधि एह्कड़े मरीजें दे कन्नै पौंदी ऐ। आओ, साढ़े कन्नै दिल्ली थमां डाक्टर नितेश गुप्ता जुड़े न। नमस्ते डाक्टर। नमस्ते सर। नमस्ते नितेश जी। तुस ते बिल्कुल मोर्चे पर डटे दे ओ ते में जानना चाह्न्नां जे अस्पतालें च बाकी तुं'दे साथियें दा मूड कनेहा ऐ? क्या ऐ जरा? सभनें दा मूड उत्साहित ऐ। तुं'दा आशीर्वाद सभनें दे कन्नै ऐ। तुं'दे आसेआ दित्ता गेदा सारे अस्पताल गी, जेह्ड़ा बी तुस सपोर्ट करा करदे ओ, जेह्ड़ी बी चीज अस मंगा करने आं, तुस सब देआ करदे ओ। तां अस लोक बिल्कुल जि'यां फौज बन्ने पर लड़ाई लड़दी रौंह्दी ऐ, अस लोक बिल्कुल उ'आं गै लग्गे दे आं। ते साढ़ी छड़ी इक्कै जिम्मेदारी ऐ जे मरीज ठीक होइयै घर जान। तुं'दी गल्ल स्हेई ऐ। एह् युद्ध जनेह् हालात न ते तुस गै सब्भै मोर्चा सांभियै बैठे दे ओ। हां जी सर। तुसें गी ते इलाज दे कन्नै-कन्नै मरीज कन्नै सलाह-मशवरा बी करना पौंदा होग? हां जी सर, ओह् सभनें शा मती जरूरी चीज ऐ। की जे मरीज इकदम सुनियै डरी जंदा ऐ जे एह् केह् होआ करदा ऐ ओह्दे कन्नै। उ'नेंगी समझाना होंदा ऐ, "किश नेईं ऐ, अगले 14 दिन तुस ठीक होगे, तुस घरै गी जागे बिल्कुल।" ते अस अजें तगर ऐसे 16 मरीजें गी घर भेजी चुके दे आं। ते जिसलै तुस गल्ल करदे ओ, तां इ'यां कुल लाई-पाइयै केह् होंदा तुं'दे सामनै? जिसलै डरे दे लोक न, तां इं'दी चैंता क्या सतांदी ऐ? उ'नेंगी इ'यै लगदा ऐ जे अग्गें केह् होग, हून केह् होग। एह् ते बिल्कुल इकदम जि'यां ओह् बाह्रै दी दुनिया च दिखदे न जे बाह्र इन्ने लोकें दी मौत होआ'रदी ऐ ते साढ़े कन्नै बी ऐसा गै होग। तां अस उ'नेंगी समझाने आं जे तुं'दी केह्ड़ी दिक्कत केह्ड़े रोज ठीक होग। तुं'दा मामला बड़ा हल्का ऐ, आम सर्दी-जुकाम आह्ला जेह्ड़ा मामला होंदा ऐ, नेहा गै ऐ। ते जि'यां ओह् ठीक होई जंदा ऐ, 5-7 दिनें च तुस बी ठीक होई जागे। फ्ही अस तुं'दे टैस्ट करगे, जिसलै ओह् नैगेटिव औङन तां तुसेंगी घर भेजी सकने आं। ते इस करियै बार-बार 2-3, 4 घैंटे च उं'दे कोल जन्ने आं, मिलने आं, उं'दे कोला पुच्छने आं, उ'नेंगी स्हूलत होंदी ऐ पूरे दिनै च, तां गै उ'नेंगी खरा लगदा ऐ। उं'दा आत्मविश्वास बनी जंदा ऐ। शुरू च ते डरी जंदे न। शुरू च ते डरी जंदे न, पर जिसलै अस समझाने आं, तां दूए-त्रिये रोज तगर जिसलै ओह् आपूं ठीक होन लगी पौंदे न, तां उ'नेंगी बी लगदा ऐ जे अस ठीक होई सकने आं। पर सभनें डाक्टरें गी लगदा ऐ जे जीवन दा सभनें शा बड्डा सेवा दा कम्म उं'दे जिम्मे आया ऐ। एह् भावना बनदी ऐ सभनें गी? हां जी, बिल्कुल बनदी ऐ। अस अपनी टीम गी बिल्कुल प्रोत्साहित करियै रक्खने आं जे डरने आह्ली कोई गल्ल नेईं ऐ, कोई ऐसी चीज नेईं ऐ। जेकर अस पूरी सावधानी बरतगे, मरीज गी शैल चाल्ली कन्नै प्रिकाशन समझागे जे तुसें इ'यां करना ऐ, तां सब्भै चीजां ठीक रौह्ङन। चलो डाक्टर, तुं'दे इत्थै ते बड़ी तादाद च मरीज बी औंदे न ते तुस बिल्कुल जी-जान कन्नै लग्गे दे ओ। तुं'दे कन्नै गल्ल करियै खरा लग्गा, पर लड़ाई, में तुं'दे कन्नै आं, लड़ाई लड़दे र'वो। तुं'दा आशीर्वाद र'वै, इ'यै अस चाह्न्ने आं। मतियां-मतियां शुभकामनां भ्रा जी। धन्नवाद सर। धन्नवाद नीतीश जी, तुसें गी मता-मता साधुवाद। तुं'दे जनेह् लोकें दे जतनें दी बदौलत भारत कोरोना दे खलाफ लड़ाई च पक्क गै जित्त हासल करग। मेरी तुं'दे शा गुजारिश ऐ जे तुस अपना ध्यान रक्खो, अपने साथियें दा ध्यान रक्खो, अपने परोआर दा ध्यान रक्खो। दुनिया दा तजर्बा दसदा ऐ जे इस बमारी थमां संक्रमित होने आह्ले व्यक्तियें दी तादाद चानचक्क बधदी ऐ। चानचक्क होने आह्ले इस बाद्धे दी वजह करी विदेशें च असें बेहतर कोला बेहतर सेह्त सेवा गी जवाब दिंदे दिक्खेआ ऐ। भारत च ऐसे हालात नेईं बनन, एह्दे लेई असें लगातार जतन करना ऐ। इक होर डाक्टर साढ़े कन्नै पुणे थमां जुड़ा करदे न, श्रीमान डाक्टर बोरसे। नमस्ते डाक्टर। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। तुस ते बिल्कुल इक जन सेवा, प्रभु सेवा दे मिजाज कन्नै कम्मै च लग्गे दे ओ। ते में अज्ज तुं'दे कन्नै किश गल्लां करना चाह्न्नां, जेह्ड़ा देशवासियें लेई तुं'दा सनेहा चाहिदा। इक ते नेकां लोकें दे मनै च एह् सोआल ऐ जे कुसलै डाक्टरै कन्नै राबता करना ऐ ते कुसलै उ'नें कोरोना दा टैस्ट करोआना ऐ। इक डाक्टर दे नाते ते तुसें ते पूरी चाल्ली अपने आपै गी इस कोरोना दे मरीजें लेई समर्पित करी दित्ते दा ऐ ते तुं'दी गल्ल च बड़ी ताकत ऐ ते में सुनना चाह्न्नां। सर जी, इत्थै में इत्थुआं बीजे मैडिकल कालेज पुणे ऐ, उत्थै प्रोफेसर आं ते साढ़े पुणे म्युनिसिपल कारपोरेशन अस्पताल ऐ, नायडू अस्पताल दे नांऽ कन्नै। उत्थै जनवरी 2020 थमां इक जांच केंद्र चालू होई गेआ ऐ। उत्थै अजें तगर 16 कोविड-19 पाजिटिव मामले निकले न ते ओह् जेह्ड़े 16 कोविड-19 पाजिटिव मरीज जेह्ड़े निकले न, उं'दे चा असें इलाज देइयै, उ'नेंगी क्वारंटाइन करियै, नवेकला रक्खियै, इलाज देइयै सत्त लोकें गी छुट्टी बी देई दित्ती ऐ सर। ते जेह्ड़े अजें बाकी नौ मामले न, ओह् बी बड़े स्थिर न ते उं'दी हालत बी खरी ऐ। हालांकि ओह् वायरस उं'दे जिस्म च होंदे होई बी ओह् ठीक होआ करदे न। ओह् कोरोना वायरस थमां ठीक होआ करदे न। ते अजें इत्थै जेह्ड़ा सैंपल साइज ऐ, ओह् ते उ'आं लौह्का ऐ सर, 16 मामले गै न। पर इ'यां पता लग्गा करदा ऐ जे युवा अबादी बी प्रभावत होआ करदी ऐ ते युवा अबादी प्रभावत होंदे होई बी जेह्ड़ी बमारी ऐ ते ओह् मती गंभीर नेईं ऐ सर, ओह् नरम बमारी ऐ ते ओह् मरीज लोक बड़े खरे होआ 'रदे न सर। ते अजें एह् जेह्ड़े नौ लोक बाकी न, उत्थै ओह् बी ठीक होने आह्ले न। उं'दी हालत अग्गें खराब नेईं होग। अस नियमत उं'दे पर तक्क रक्खा करने आं। पर ओह् बी अगले 4-5 दिनें च खरे होई जाङन। जेह्ड़े लोक साढ़े इत्थै शुबे च आंदे-जंदे न, अंतर्राश्ट्री यात्री न, जेह्ड़े संपर्क च आए दे न, नेह् लोकें दे अस स्वैब लै करने आं। एह् जेह्ड़े ओरोफेरेंजियल स्वैब लै करने आं, नेजल स्वैब लै करने आं, ते नेजल स्वैब दी रिपोर्ट औने परैंत जेकर पाजिटिव निकलेआ ऐ, तां अस पाजिटिव वार्ड च दाखल करने आं, ते नैगेटिव जेकर निकलेआ, तां उ'नेंगी घरै च नवेकले रक्खने दा सनेहा देइयै, कि'यां रक्खना ऐ घरै च नवेकला, केह् करना ऐ घरै च जाइयै, एह् सलाह् देइयै अस उ'नेंगी घर भेजा करने आं। ओह्दे च केह् समझदे ओ तुस? घरै च रौह्ने लेई केह्-केह् समझांदे ओ तुस, जरा दस्सो। सर, इक ते जेकर घरै च गै रेह्, तां घरै च बी क्वारंटाइन करना ऐ तुसें। 6 फुट दा छिंडा घट्टो-घट्ट तुसें रक्खना ऐ। एह् पैह्ली गल्ल। दूई गल्ल, उ'नें मास्क दा इस्तेमाल करना ऐ ते बार-बार हत्थ साफ करने न। जेकर तुं'दे कोल सैनिटाइजेशन नेईं ऐ, फ्ही बी अपने हत्थ सादे साबन कन्नै ते पानी कन्नै साफ करने न, ते ओह् बी बार-बार साफ करने न। ते जिसलै तुसें गी खंघ औग, निच्छ औग, तां रुमाल लाइयै, सादा रुमाल लाइयै ओह्दे उप्पर खंघना ऐ, तां जे ओह् जेह्ड़े ड्रापलेट न, ओह् ड्रापलेट मते दूर तगर नेईं जान ते जिमीं पर नेईं डिग्गन, ते जिमीं पर नेईं डिग्गने दी बजह करी मता हत्थ लग्गी जंदा ऐ, तां कुसै गी फैलना मुमकिन नेईं होग। एह् समझा करने आं सर। दूई गल्ल समझा करने आं जे उ'नें अपने आपै गी घरै च नवेकला गै रक्खना ऐ ते उ'नें कुसै बी सूरत च घरै शा बाह्र नेईं जाना ऐ। हून ते लाकडाउन होई गेआ ऐ, हालांकि इस हालत च उ'नेंगी लाकडाउन च गै रक्खेआ जाना चाहिदा, पर एह्दे कन्नै-कन्नै उ'नेंगी घरै अंदर घट्टो-घट्ट 14 दिनें लेई उचित तरीके कन्नै नवेकला बी रक्खे जाने दी लोड़ होंदी ऐ। अस उ'नेंगी इ'यै आखा करने आं, इ'यै सनेहा देआ करने आं सर। चलो डाक्टर, तुस ते बड़ी खरी सेवा करा करदे ओ ते समर्पण भावना कन्नै करा करदे ओ ते तुं'दी पूरी टीम लग्गी दी ऐ। मिगी यकीन ऐ जे साढ़े जिन्ने बी मरीज आए न, सब्भै सुरक्षित होइयै अपने घरें गी जाङन ते मुल्ख च बी अस इस लड़ाई च जित्त हासल करगे, तुं'दे सभनें लोकें दी मदद कन्नै। सर, असेंगी विश्वास ऐ, अस जितगे, एह् लड़ाई जित्ती जागे। मतियां-मतियां शुभकामनां डाक्टर तुसेंगी। धन्नवाद डाक्टर। धन्नवाद, धन्नवाद सर। साथियो, साढ़े सारे साथी तुसेंगी, पूरे मुल्खा गी इस संकट थमां बाह्र कड्ढने च लग्गे दे न। जेह्ड़ियां गल्लां एह् असेंगी दसदे न, ओह् असें छड़ियां सुननियां गै नेईं, बल्कि उ'नेंगी अपने जीवनै च तुआरना बी ऐ। अज्ज जेल्लै में डाक्टरें दे त्याग, तपस्या, समर्पण गी दिक्खा करना, तां मिगी आचार्य चरक दी आखी दी गल्ल चेतै औंदी ऐ। आचार्य चरक ने डाक्टरें आस्तै बड़ी सटीक गल्ल आखी ही ते अज्ज अस ओह् अपने डाक्टरें दी जिंदगी च दिक्खा करने आं। आचार्य चरक ने आखेआ ऐ, "न आत्मार्थम न अपि कामार्थम अथ भूत दयाम प्रति वर्तते यत चिकित्सायाम स सर्वम इति वर्तते।" यानी पैसे जां कुसै खास कामना गी लेइयै नेईं, बल्कि मरीज दी सेवा आस्तै दया भाव रक्खियै जेह्ड़ा कम्म करदा ऐ, ओह् सर्वश्रेष्ठ चिकित्सक होंदा ऐ। साथियो, मानवता कन्नै भरोची दी हर नर्स गी अज्ज में नमन करना। तुस जिस सेवा भाव कन्नै कम्म करदे ओ, ओह्दी तुलना नेईं होई सकदी। एह् बी संयोग ऐ जे इस ब'रै यानी 2020 गी पूरा संसार International Year of Nurse and Midwife दे तौरा पर मना करदा ऐ। एह्दा सरबंध 200 ब'रे पैह्लै 1820 च जन्म लैने आह्ली फ्लोरेंस नाइटिंगेल कन्नै जुड़े दा ऐ, जि'नें मानव सेवा गी, नर्सिंग गी इक नमीं पहचान दित्ती, इक नमीं उंचाई पर पजाया। दुनिया दी हर नर्स दे सेवा भाव गी समर्पित एह् ब'रा निश्चित तौर पर पूरे नर्सिंग समुदाय आस्तै बड़ी बड्डी मतेहान दी घड़ी बनियै आया ऐ। मिगी विश्वास ऐ जे तुस सब्भै इस मतेहान च ना सिर्फ पास होगियां, बल्कि अनेकां जिंदगियां बी बचागियां। तुं'दे जनेह् सारे साथियें दे हौसले ते जज्बे करियै गै इन्नी बड्डी लड़ाई अस लड़ी सका ने आं। तुं'दे जनेह् साथी, भाएं ओह् डाक्टर होन, नर्सां होन, पैरामैडिकल, आशा, एएनएम कार्यकर्ता, सफाई कर्मचारी होन, तुं'दे स्वास्थ दी बी मुल्खा गी बड़ी चिंता ऐ। इसगी गै दिखदे होई इ'नें करीब 20 लक्ख साथियें आस्तै 50 लक्ख रपेऽ तक दे स्वास्थ बीमा दा ऐलान सरकार ने कीता ऐ, तां जे तुस इस लड़ाई च होर मते आत्मविश्वास कन्नै मुल्खा दा नेतृत्व करी सको। मेरे प्यारे देशवासियो, कोरोना वायरस दे खलाफ इस जंग च साढ़े आलै-दुआलै नेह् नेकां लोक न जेह्ड़े समाज दे रियल हीरो न ते इ'नें हालात च बी सभनें शा अग्गै खड़ोते दे न। मिगी नरेंद्र मोदी ऐप पर, नमो ऐप पर बेंगलुरु दे निरंजन सुधाकर हेबाले जी ने लिखेआ ऐ जे नेह् लोक डेली लाइफ हीरो न। एह् गल्ल स्हेई बी ऐ। एह् ओह् लोक न जिंदी वजह कन्नै साढ़ी रोजमर्रा दी जिंदगी आसानी कन्नै चलदी रौंह्दी ऐ। तुस कल्पना करो जे इक दिन तुं'दे घरै च औने आह्ले नलके च औने आह्ला पानी बंद होई जा, जां फ्ही तुं'दे घरै दी बिजली अचानक कटोई जा, तां एह् डेली लाइफ हीरो गै होंदे न जेह्ड़े साढ़ी दिक्कतें गी दूर करदे न। जरा तुस अपने गुआंढ च मौजूद लौह्की परचून दी दुकान दे बारै सोचो। अज्ज दे इस कठन समें च ओह् दुकानदार बी जोखिम चुक्का करदा ऐ। आखर कोह्दे आस्तै? इस्सै करियै ना जे तुसें गी जरूरत दा समान थ्होने च कोई परेशानी निं होऐ। ठीक इस्सै चाल्ली उ'नें ड्राइवरें, उ'नें वर्करें बारै सोचो, जेह्ड़े बिजन रुके अपने कम्मै पर डटे दे न, तां जे मुल्ख भरै च जरूरी चीजें-बस्तें दी सप्लाई चेन च कोई रुकावट नेईं आवै। तुसें दिक्खेआ होग, बैंकिंग सेवाएं गी सरकार ने चालू रक्खेआ ऐ ते बैंकिंग खेतर दे साढ़े लोक पूरी लगन कन्नै, पूरे मनै कन्नै इस लड़ाई दा नेतृत्व करदे होई बैंकें गी संभालदे न, तुं'दी सेवा च मौजूद न। अज्ज दे समें एह् सेवा लौह्की नेईं ऐ। उ'नें बैंकें दे लोकें दा बी अस जिन्ना धन्नवाद करचै, उन्ना गै घट्ट ऐ। बड़ी तदाद च साढ़े साथी ई-कामर्स कन्नै जुड़ी दी कंपनियें च डिलीवरी पर्सन दे रूपै च कम्म करा करदे न। एह् लोक इस कठन दौर च बी ग्रोसरीज दी डिलीवरी देने च लग्गे दे न। जरा सोचो जे तुस लाकडाउन दे समें च बी जे टीवी दिक्खी सका दे ओ, घरै च रौंह्दे होई जिस फोन ते इंटरनेट दा इस्तेमाल करा करदे ओ, उ'नें सभनें गी सुचारू रक्खने आस्तै कोई ना कोई अपनी जिंदगी खपा करदा ऐ। इस दौरान तुं'दे चा मते हारे लोक जेह्ड़े डिजिटल पेमेंट आसानी कन्नै करी सका दे ओ, ओह्दे पिच्छें बी बड़े हारे लोक कम्म करा करदे न। लाकडाउन दे दौरान इ'यै ओह् लोक न जेह्ड़े मुल्खा दा कम्म-काज सांभा करदे न। अज्ज सारे देशवासियें आसेआ में उ'नें सभनें लोकें दा आभार प्रकट करना ते उ'नेंगी अनुरोध करना जे ओह् अपने आस्तै बी हर चाल्ली दे सेफ्टी प्रिकाशन लैन, अपना बी ख्याल रक्खन, अपने परिवारजनें दा बी ख्याल रक्खन। मेरे प्यारे देशवासियो, मिगी किश अनेही घटनाएं दा पता चलेआ ऐ जिं'दे च कोरोना वायरस दे शक्क-शुबे आह्लें जां फ्ही जि'नेंगी होम क्वारंटाइन च रौह्ने आस्तै आखेआ गेआ ऐ, उं'दे कन्नै किश लोक माड़ा बर्ताव करा करदे न। नेहियां गल्लां सुनियै मिगी बड़ी पीड़ होई ऐ। एह् बड़ी माड़ी भागें आह्ली गल्ल ऐ। असेंगी एह् समझना होग जे मौजूदा हालात च असेंगी सिर्फ इक दूए कन्नै सोशल डिस्टेंस बनाइयै रक्खना ऐ, ना कि इमोशनल जां ह्यूमन डिस्टेंस। नेह् लोक कोई अपराधी नेईं न, बल्के सिर्फ वायरस कन्नै संभावित पीड़ित भर न। इ'नें लोकें सिर्फ दूएं गी संक्रमण थमां बचाने आस्तै अपने आपै गी अलग कीता ऐ ते क्वारंटाइन च र'वा करदे न। केईं जगहें पर लोकें अपनी जिम्मेदारियें गी गंभीरता कन्नै लैता ऐ। इत्थै तोड़ी जे वायरस ते कोई लक्खन नेईं लब्भने पर बी उ'नें अपने आपै गी क्वारंटाइन कीता। नेहा उ'नें इस करी कीता जे ओह् विदेश थमां परतोइयै आए न ते दोह्री सावधानी बरता करदे न। ओह् एह् सुनिश्चित करना चांह्दे न जे कुसै सूरतै च दूआ व्यक्ति इस वायरस कन्नै संक्रमित नेईं होई सकै। इस करियै जेल्लै लोक आपूं इन्नी जिम्मेदारी दस्सा करदे न, तां उं'दे कन्नै खराब बर्ताव करना कुसै चाल्ली बी जायज नेईं ऐ, बल्के उं'दे कन्नै सहानुभूतिपूर्वक सैह्योग करने दी लोड़ ऐ। कोरोना वायरस कन्नै लड़ने दा सारें कोला कारगर तरीका सोशल डिस्टेंसिंग ऐ, पर असेंगी एह् समझना होग जे सोशल डिस्टेंसिंग दा मतलब सोशल इंटरैक्शन गी खत्म करना नेईं ऐ। असल च एह् बेल्ला अपने सारे पराने समाजिक रिश्तें च नमीं जान पाने दा ऐ, उ'नें रिश्तें गी तरोताजा करने दा ऐ। इक चाल्ली एह् बेल्ला असेंगी एह् बी दसदा ऐ जे सोशल डिस्टेंसिंग बधाओ ते इमोशनल डिस्टेंस घटाओ। में फ्ही आखना, सोशल डिस्टेंसिंग बधाओ ते इमोशनल डिस्टेंस घटाओ। कोटा थमां यशवर्धन ने नरेंद्र मोदी ऐप पर लिखेआ जे ओह् लाकडाउन च फैमिली बांडिंग गी मजबूत करा करदे न, बच्चें कन्नै बोर्ड गेम्स ते क्रिकेट खेढा करदे न, किचन च नमियां-नमियां डिशां बना करदे न। जबलपुर दी निरुपमा हर्षे जी नरेंद्र मोदी ऐप पर लिखदियां न जे उ'नेंगी पैह्ली बारी रजाई बनाने दा अपना शौक पूरा करने दा मौका मिलेआ ऐ। इ'यै नेईं, ओह् एह्दे कन्नै बागवानी दा बी शौक पूरा करा करदियां न। इत्थें गै रायपुर दे परीक्षित, गुरुग्राम दे आर्यमन ते झारखंड दे सूरज जी दी पोस्ट पढ़ने गी थ्होई, जेह्दे च उ'नें अपने स्कूल दे दोस्तें कन्नै ई-रीयूनियन करने दी चर्चा कीती ऐ। उं'दा एह् आइडिया काफी दिलचस्प ऐ। होई सकदा ऐ जे तुसें गी बी द्हाकें थमां अपने स्कूल, कालेज दे दोस्तें कन्नै गल्ल करने दा मौका नेईं थ्होआ होऐ। तुस बी इस आइडिया गी आजमाइयै दिक्खो। भुवनेश्वर दे प्रत्यूष ते कोलकाता दी वसुधा ने दस्सेआ जे ओह् अजकल उ'नें कताबें गी पढ़ा करदे न जि'नेंगी ओह् अजें तोड़ी नेईं पढ़ी सके हे। सोशल मीडिया च गै में दिक्खेआ जे किश लोकें ब'रें थमां घरै च पेदे तबले, वीणा जनेह् म्यूजिकल इंस्ट्रूमेंटें गी कड्ढियै रियाज करना शुरू करी दित्ता ऐ। तुस बी इ'यां करी सकदे ओ। एह्दे कन्नै तुसें गी संगीत दा नंद ते थ्होग गै, परानियां यादां बी ताजियां होई जाङन। मुश्कल दी इस घड़ी च मुश्कल कन्नै तुसें गी नेहा इक खिन थ्होआ ऐ, जेह्दे च तुसें गी ना सिर्फ अपने आपै कन्नै जुड़ने दा मौका थ्होग, बल्के तुस अपने पैशन कन्नै बी जुड़ी सकगेओ। तुसें गी अपने पराने दोस्तें ते परिवारै कन्नै बी जुड़ने दा पूरा मौका थ्होग। नमो ऐप पर मिगी रुड़की थमां शशि जी ने पुच्छेआ ऐ जे लाकडाउन दे बेल्लै में अपनी फिटनेस आस्तै केह् करना? इ'नें हालात च नरातें दे बर्त कि'यां रक्खना? में तुसें गी इक बारी फ्ही दस्सी दिन्ना जे में तुसें गी बाह्र निकलने थमां ठाकेआ ऐ, पर तुसें गी अपने अंदर झाती मारने दा मौका बी दित्ता ऐ। एह् मौका ऐ, बाह्र नेईं निकलो, पर अपने अंदर प्रवेश करो। अपने आपै गी जानने दी कोशश करो। जित्थै तोड़ी नरातें दे बर्त दी गल्ल ऐ, एह् मेरी ते शक्ति दे, भक्ति दे बश्कार दा विशे ऐ। जित्थै तोड़ी फिटनेस दी गल्ल ऐ, तां मिगी लगदा ऐ जे गल्ल लम्मी होई जाग, तां ओह्दे बारै में इ'यां करना जे ओह्दे बारै च में किश वीडियो अपलोड करङ नरेंद्र मोदी ऐप पर। तुस जरूर उस वीडियो गी दिक्खेओ। जो में करना, कुशबा उं'दे चा किश गल्लां किश तुं'दे कम्म आई जान। पर इक गल्ल समझी लैएओ जे में फिटनेस एक्सपर्ट नेईं आं ते ना गै में योगा टीचर आं। में सिर्फ प्रैक्टिशनर आं। हां, एह् जरूर मन्नना, योग दे किश आसनें कन्नै मिगी बड़ा फायदा होआ ऐ। लाकडाउन दे दौरान तुसें गी बी होई सकदा ऐ, एह् गल्लां किश कम्म आई जान। साथियो, कोरोना दे खलाफ एह् जंग अभूतपूर्व बी ऐ ते चुनौतीपूर्ण बी। इस करियै इस दौरान लैते जा करदे फैसले बी नेह् न जेह्ड़े दुनिया दे इतिहास च कदें दिक्खने सुनने च नेईं थ्होए। कोरोना गी रोकने ताईं जो तमाम कदम भारतवासियें चुक्के न, जेह्ड़ी कोशशां अस करा करने आं, उ'ऐ भारत गी कोरोना महामारी पर जित्त दोआङन। इक-इक भारतीय दा संयम ते संकल्प बी असेंगी मुश्कल स्थिति थमां बाह्र कड्ढग। कन्नै-कन्नै गरीबें ताईं साढ़ी संवेदना होर तेज होनी चाहिदियां। साढ़ी इंसानियत दा बास इस गल्ला च ऐ जे कुतै बी कोई गरीब, दुखी, भुक्खा लभदा ऐ, तां इस संकट दी घड़ी च अस पैह्लें ओह्दा ढिड्ड भरगे, ओह्दी जरूरत दी चिंता करगे, ते एह् हिंदुस्तान करी सकदा ऐ। एह् साढ़े संस्कार न, एह् साढ़ी संस्कृति ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज हर भारतीय अपने जीवन दी रक्षा लेई घरा च बंद ऐ, लेकिन औने आह्ले समें च इ'यै हिंदुस्तानी अपने मुल्खै दे विकास बाद्धे ताईं सारियां दीवारां भन्नियै अग्गै निकलग, मुल्खै गी अग्गै लेई जाग। तुस अपने परिवार कन्नै घर रवो, सुरक्षित ते सावधान रवो। असेंगी एह् जंग जित्तनी ऐ, जरूर जितगे। मन की बात आस्तै फ्ही अगले म्हीनै मलाटी करगे ते तदूं तोड़ी इ'नें संकटें गी मात करने च अस सफल बी होई जाचै। इस्सै इक कल्पना दे कन्नै, इस्सै इक शुभकामना कन्नै तुसें सभनें गी मता-मता धन्नवाद।